कोयटा प्रेस क्लब जी गोल्डन जुबली जूं तकरीबूं पुॼाणी ते पहुतियूं। इख्तितामी तकरीब में मुख़्तलिफ़ सियासी शख्सियतुनि समेत कराची ऐं लाहौर प्रेस क्लब जे उहिदेदारनि पिण शिरकत कई। हिन तकरीब में बलोचिस्तान जी लोक मौसीकी भी पेश कई वई, जंहिं सहाफ़ी बिरादरी सां ताल्लुक़ रखंदड़ माण्हुनि खे झूमण ते मजबूर करे छॾियो। तकरीब में शरीक शख्सियतुनि खे कराची प्रेस क्लब जे सदर इम्तियाज़ फारान पारां सिंधी टोपी ऐं अजरक जा तोहफ़ा पेश कया विया ऐं रांदियुनि में हिस्सो वठंदड़ रांदीगरनि खे शील्ड्स पिण ॾिनियूं वयूं। इब्राहिम बहराणी, जेकब न्यूज़, कोयटा।